कराउर भी धान के बिचड़ा पियर पड़ रहल बा, सूख रहल बा, टीडा काट काट के बर्बाद कर रहल बा। तो ई वीडियो आखिर तक जरूर देखी, काहे से कि ई वीडियो रउरा खातिर स्पेशल बनावल गइल बा। किसान भाई लोग, धान के बढ़िया उत्पादन खातिर बिचड़ा के स्वस्थ रहल बहुत जरूरी बा। अगर बिचड़ा पियर पड़ रहल बा, बढ़वार रुक गइल बा, चाहे टीडा काट रहल बड़ा सा या दोसर कौनो कीड़ा नुकसान पहुँचावत बा, तो समय रहते ओकर उपाय जरूर करी। बिचड़ा के रोज निगरानी करी, सही खाद सही दवाई के इस्तेमाल करी, समय पर देखभाल से बिचड़ा मजबूत होई या रोपनी के बाद बढ़िया उत्पादन दी। धान के बिचड़ा से जुड़ल कौनो समस्या होखे तो घबराई मत, तुरंत संपर्क करी अपन भाई अजय कृषि वाले कान्हा किसान जंक्शन बगेन गोला पर। काहे से कि एहिजा मिली रउरा के सही जानकारी और उचित सलाह। स्वास्थ्य बिचड़ा ही बढ़िया उत्पादन के गारंटी होला। तो अगर वीडियो अच्छा लागल होखे, जानकारी अच्छा लागल होगे तो और किसान भाई लोग के पास पहुँचाई। जय किसान।